ये मैडम जी का मोच ना, ये मैडम जी का जोश आ गइल बा। Oh baby, चूस गर्मी का मौसम आया। तो भाई लोग आज हम फिर से लेके आ गए बानी बहुत ही ज़्यादा धाकर रोस्ट वीडियो। तो अपने लोगों ये वीडियो में शुरू से लेकर के अंत तक बनल रही। अच्छा मैडम जी, तो तू भागत काहे बारू? आज भैयावा के पलंग तुरे का मन बा आ तू छटक के भागत आरू। सैया जी के कोरा में का हो रहल बा मैडम जी? सैया जी के कोरा में कुछ घोटाला हो रहल बा का? पिसाते पिसाते मैडम जी तोहर भातरा चौकी के मशीन बका की तोहरा के पीस देता। वाह रे मैडम जी वाह, अबगे तो तू बात बोल ले बारू। मैडम जी तोहर खिया गइल बा, आगे वाला खियाइल बा कि पीछे वाला खियाइल बा? घिसाते घिसाते सरवाई कौन गाना हरे कि मैडम जी के खिया गइल बा घिसाते घिसाते। अब आगे वाला खियाइल बा कि पीछे वाला खियाइल बा घिसाते घिसाते। जा मैडम जी इस तरह भगवान तो है भाला करी हम। जवानी के मौसम यही समैया में रानी जी। वाह रे दुनू छिहत्तरो मैडम वाह, आइल बा जवानी के मौसम माजा मारे के, वही चलते जवानी लेके गइल बारू मकई में माजा मारे। अच्छा मैडम जी, तो तू पहनले बारू साड़ी आ कह तारू कि हमर दुपट्टा खींच ले बा। बड़ी 2 नंबर के औरत बारू मैडम जी, तू तो बिना गलती करे वाला कभी फंसा देबू। जियो भाई जियो, आज लागता कि तू गार्दा उड़ा देबा आज। काहे मैडम जी कुछ ज्यादा भोजन हो गइल बा का? अपना भातार कहाँ थे? काल्हू के रतिया पिया का कहले बारे मैडम जी? रतिया में लेवे में माजा, तब तो बड़ी गड़बड़ भइल होई मैडम जी। और बतावा आगे का भइल बा? अच्छा मैडम जी, तो तोहरा देहिया के तोहर भातार साफ खरोच देले बारन। मैडम जी हमरा तो ई लागता कि तोहर भातार खरोचले ना, कोदारी भिरा के खेत जैसे कोराला नु वैसा ही कोन देले बारन। दिहला कमरिया में मोच। तो भाई लोग तोहनी का देख सकता रह कि मैडम जी 4 हाथ पर कूद कूद के डांस करतारी आ कहतारी कि दिहला कमरिया में मोच। ये मैडम जी का मोच ना, ये मैडम जी का जोश आ गइल बा। तो भाई लोग आज के वीडियो में इतना ही। ये वीडियो के मकसद सिर्फ इंटरटेनमेंट करावल बा, ना कि केहू के दिल के ठेस पहुँचावल। अब भाई लोग अपने लोगों से एगो रिक्वेस्ट बाटे कि चैनल के सब्सक्राइब आ वीडियो के लाइक जरूर कर दी, काहे कि एगो वीडियो बनावे में बहुत काफ़ी ज़्यादा मेहनत होखेला। कैसा लगा मेरा मजाक?